Have you ever felt isolated, like you were in pain but couldn't express it, and felt ashamed to even say something because you were not allowed to talk about it, like your suffering was not valid enough? Women go through this feeling of isolation every month. They are made to feel shameful for a normal, healthy process that is menstruation. And despite the pain they endure during this time, nobody talks to them about it. There is a lack of understanding that periods are not a choice. Women don't choose when to menstruate, and that periods don't stop for a climate crisis. According to the UN Women, climate crises do not affect everyone the same way. Women are more vulnerable during such situations. This year, when Pakistan was hit by the worst floods in the country's history, we saw a huge gender gap in the climate crisis response. The flood relief efforts paid little to no regard to women's basic needs, increasing existing gender inequalities. This gender-blind response endangered the health and safety of millions of women affected by floods. During our visits to IDP camps, we got into in-depth discussions with women to understand the challenges they face in managing their menstruation during floods. Let's first hear from Abida, who shares how there is no privacy for women in camps to manage their menstruation. इते महावारी या महीने में छा इस्तेमाल कंदा आयो? असां हिते त हाणे कपिड़ो इस्तेमालु कंदा आहियूं। कपिड़ो किथां आणींदा आहियो इहो कपिड़ो? बसि पोइ हाणे रिली जो को पुराणो सुराणो कपिड़ो मजबूरी आहे, लाज़मी ॻाल्हि आहे। उहो कपिड़ो तव्हां धोयो किथे था? उहो राति जे टाइम ते धोईंदा आहियूं हिते। किथे? हिते ई माना राति जे टाइम ते धोईंदा आहियूं। ईअं त लाज़मी ॻाल्हि आहे, रोड आहे, चौवाटी आहे, मर्द माण्हू हलनि था, इहो मजबूरी आहे असांजी, पोइ राति जो ई धोईंदा आहियूं। ॾींहं जो तव्हांखे ज़रूरत पए कपिड़ो मटाइण जी त पोइ तव्हां छा कंदा आहियो? पोइ मजबूरी आहे, पोइ बसि राति जो ई मटाए छॾींदा आहियूं। हिते त अहिड़ी सहूलियत आहे कोन, इन जे करे तव्हां पाण माहौल ॾिसो था, हिते अहिड़ी सहूलियत कोन आहे, मजबूरी आहे। त सॼो टाइम जी हा, जॾहिं अंधारो थिए माना तॾहिं वञी को कपिड़ो वपिड़ो चेंज करे अचूं, धोई अचूं, या असुर जो मटाए छॾींदा आहियूं अंधारे टाइम ते। तव्हां पाण ॾिसो था त रोड ते वेठा आहियूं, हिते माना न्याणी आहे, छाणी आहे, हाणे मुंहिंजी जवान न्याणी आहे, हींअर बि अॼु कपिड़ा धोइण वई आहे, त इहो कीअं मटायूं हिते माना अहिड़ो त सिस्टम ई कोन आहे। ॾिस, हेॾां बि रोड आहे, हेॾां बि रोड आहे, हेॾां बि रोड आहे, चारो तरफ़ रोड आहे, मर्द आहिनि, गाॾियूं वञनि पियूं, जॻह थोरी माना बंदि हुजे या इहो सिस्टम बि हूंदो आहे, इहो त हिते आहे कोन को, असांजी मजबूरी आहे। त हिते तव्हां किथे था उहो महावारी में कपिड़ो वपिड़ो मटायो या हूअं ई तव्हां हिते? बसि होॾे हेठि वेंदा आहियूं, कंडेरा वंडेरा आहिनि, हेॾे आहिनि, त छा कयूं, मजबूरी आहे। कंढनि में वेंदा आहियो? हा, साइडनि ते माना ओडर आहे न कंडियुनि जी। राति जे टाइम ते वेंदा आहियो? हा, पोइ असुर जो टाइम जे अगरि जे सही आहे कपिड़ो त पोइ सही आहे, जे न त वरी पोइ ॾिसूं था त हाणे ख़राबु आहे, वरी सुबुह जो अञा घणो थी वेंदो त पोइ त हीअ जान बि बची थी पवे, साइडूं पकी थी पवनि, सफ़ा गाॾियूं लाल थी वञनि, गर्मी बि आहे मथां, इन करे। अच्छा, उहो कपिड़ो तव्हां सुकायो किथे था? उहो बसि हिते ई राति जे टाइम ते ई, वरी सुबुह जो अंधारे मारी वरी बसि लाहे ईंदा आहियूं, पोइ सुकल हुजे या न हुजे। लाज़मी ॻाल्हि आहे, ॾींहं जो त मर्द माण्हू ॾिसंदा न, शर्म थी अचे, ख़बर त हर कंहिंखे ई आहे, हुनजे बावजूद बि जाणी वाणी त न कंदा आहियूं नी। अच्छा, तव्हां राति जो पोइ तव्हां वञो था या तव्हांजी जेके छोकिरियूं वञनि थियूं, त राति जे हिते त लाइट अंधारो आहे, त को ॿियो को मसइलो तव्हांखे थिए थो हिते राति जे टाइम ते वञण सां? बसि हाणे पोइ होॾे परते वेंदा आहियूं जिते माण्हू छेणूं न हुजे, होॾे हेठि बि वेंदा आहियूं, होॾे परे बि पंहिंजो मर्द हिकिड़ो हलंदो आहे राति जे टाइम ते, ईअं त डपु थो लॻे। हा, जो सभु कोई अचे थियो माना राति जे टाइम ते, मर्द बि वञनि था, लाज़मी ॻाल्हि आहे, हिते वॉशरूम जो इहो बि सिस्टम कोन्हे को, ईअं माना पर तकलीफ़ ॾाढी आहे माना हर लिहाज़ सां, ॾिसो त पाण वेठा तव्हां, केॾी गर्मी आहे, धुप मथां, बसि ईअं। हिते वॉशरूम न आहे? किथे आहे वॉशरूम? कंहिं वटि बि कोन्हे, कंहिं वटि बि कोन्हे। दादू में छा इस्तेमालु कंदा हुआ, कीअं मैनेज कंदा हुआ? कंहिं महिल अंडरवेयर हूंदा हुआ, कंहिं महिल न बि ख़तम बि थी वेंदा आहिनि, पोइ वरी कपिड़े जो इस्तेमालु कंदा हुआसीं, हूंदा हुया त पोइ कंदासीं, जे वरी शादी वग़ैरह थी वई त अहिड़े हिसाब सां हूंदो हुयो, त पोइ वरी अहिड़ो माहौल थी थो वञे, इन जे करे माना। तव्हां पैड जी ॻाल्हि पिया कयो या अंडरवेयर जी? अंडरवेयर बि ऐं पैड बि, ॿई शयूं इस्तेमालु थींदियूं आहिनि, ईअं माना। ऐं जॾहिं कपिड़ो इस्तेमालु कंदा हुआ त उहो किथे धोईंदा हुआ? ओॾी त पंहिंजो हल्को फुल्को कोट वग़ैरह हुयो, थोरो लोढ़ो वग़ैरह हुयो, उते त सहूलियत हुई।
Abida says women can't even openly talk about their problems as periods are considered shameful. अच्छा तव्हांखे हिते जेको सामान वग़ैरह मिलियो आहे ऐं उनमें को माइन जो सामान को अंडरवेयर कुझु बि कोन हुयो, पैड कुझु बि न, का शइ न, माइन वारी का बि शइ कोन्हे का। त हूअं ई तव्हां छो कंहिंखे माना जेके बसि हाणे नाला लिखणु अचनि था ही सर्वे वारा, हुननि मर्द आहिनि उहे बि, त औरतूं हुननि सां आहिनि कोन जो असां हुननि सां शेयर कयूं। उहे त मर्द आहिनि त लाज़मी मर्दनि खे त असां कोन चवंदासीं, पंहिंजी पाण तकलीफ़ बसि पंहिंजो पाण झाड़ियूं था बसि। हाणे आउं त ॾिसी चुकी आहियां त तव्हां केतिरी तकलीफ़ में, ठीकु आहे, ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे ॻाल्हि तव्हां कंहिंखे ॿुधाए नथा सघो, मर्दनि खे कीअं ॿुधाईंदासीं, हेठि या पुलिस चौंकी आहे त होॾे बि त बसि सिर्फ़ु राशन जे लाइ तव्हां करे था सघो, बाक़ी इहो त कोन चवंदासीं असांखे इहा शइ ॾियो, हीउ ॾियो, हू ॾियो, वाज़िद कोन चई सघंदासीं। Similar to Abida, Nasreen faces a lack of access to menstrual health products during floods. हिते तव्हां माहवारी में हिते कैंपुनि में 2 महीननि खां वेठा आहियो, तव्हांखे 2 महीना माहवारी आई हूंदी, त तव्हां माहवारी में छा इस्तेमालु कयो, कीअं मैनेज कयो, तव्हां मूंखे थोरो ॿुधाईंदव? बसि भेण मीन्स ईअं कंदा आहियूं, पहिरीं त मां ॾींदी कुझु कोन्हसि, बसि होॾां निकिती आहियां न, हिते वेठा आहियूं, हिकु कपिड़ो हूंदो आहे, हिकिड़ो साफ़ु सुथिरो हूंदो आहे, उहो कपिड़ो खणी ठही ॾींदा आहिनि। उहो कपिड़ो जे ख़राबु थी वेंदो आहे त वरी उनखे हिते साम्हूं क्वाटर अथव उते धोईंदा आहियूं, उते जे राति जो थींदो आहे, राति जो वरी हिते ई पाणी ढुक भरे हिते ई धोई सघंदा आहियूं। हिते का सहूलियत कान्हे, वॉशरूम जी सहूलियत कान्हे, पाणी जी सहूलियत कान्हे, हिकिड़ी चऊं त सहूलियत आहे, असां हिते सभु कुझु करे था सघूं, पर हिते का बि सहूलियत न आहे। ईअं हाणे तरीक़े सां करे वठि, मां बि औरत ज़ात आहे, ही सभु औरतूं ज़ातूं जेके हिननि सां मसइलो थी चुको आहे, लाज़िमी मूंसां कुझु थींदो त हिननि सां बि थिए थो, त इन तरीक़े सां माण्हू किथे करे, ॾाढो ॾुखियो थो लॻे, अजीब थो लॻे। ॿुधो त तव्हां कपिड़ो क्वाटर में खणी वेंदा आहियो, उहो क्वाटर कंहिंजो आहे? उहा क्वाटर वेठा आहिनि जेके धारिया माण्हू आहिनि, पंहिंजा असांखे रिश्ते वारा न आहिनि, बसि के ई धारिया माण्हू आहिनि, परावा माण्हू वेठा आहिनि, कॾहिं मर्द वेठा आहिनि, मायूं त ख़ाली पंहिंजो पाण में करे था वञूं, ठाहे त ॻाल्हाए बि सघूं था, पर मर्द सां त नथा ॻाल्हाए सघूं। परावा माण्हू आहे उन सां असां ॻाल्हाईंदा, बसि वेंदा आहियूं, पंहिंजी सफ़ाई सुथराई करे अची वेंदा आहियूं टेंटनि। उहो कपिड़ो जेको माहवारी वारो आहे उहो सुकायो किथे थियो? उहो सुकाईंदा आहियूं, उहो त हाणे हेॾां कॾहिं लिक में हेठि छबर दबर लॻी पई आहे, हिते ई सुकणो। छबर किथे? यादो न आहे, हे वण लॻा पिया आहिनि, देई लॻी पियूं आहिनि, तव्हां वणनि में उहो सुकायो था? लिक आहे, तरीक़े सां ढके पोइ फिट कंदा आहियूं ऐं पोइ खणी ईंदा आहियो सुकाए? पोइ खणी ईंदा आहियूं। त हे अगरि तव्हां कंडनि वंडनि में सुकायो था त इन्हनि में त जीत वीत बि लॻी वेंदा हूंदा? जीत बि त लॻी था वञनि, खाम खा कपिड़ो ख़राबु थी वञे थो, छो जे ॾिस का शइ हुजे चंबड़ी वञेसि, जीत चवणु हुजे चंबड़ी वञेसि, अहिड़ी का शइ हिते त ख़ाली विछूं आहिनि, छो जे जबल इलाइक़ो आहे, 2-3 विछूं मारिया बि अथऊं। The lack of regard for women's reproductive needs is severely affecting Nasreen and many other women during this crisis. Without access to menstrual products, water, sanitation, and hygiene facilities, women are often forced to resort to harmful practices to manage their menstruation, which poses a serious threat to their health. Rubina shares how she has developed rashes and infections due to lack of clean water and proper washing facilities. अदी तव्हां मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, हिते माहवारी में तव्हां छा इस्तेमालु कयो पिया? असां कपिड़ो इस्तेमालु कंदा आहियूं। ऐं उहो कपिड़ो तव्हां किथां थो अचे, किथां आणियो था कपिड़ो? कपिड़ो पंहिंजे घर जो ले हूंदो आहे, पटियूं बटियूं फाड़े उहे इस्तेमालु कंदा आहियूं। कपिड़ो धोयो किथे थियो? हिते खॾा, मींहं जो पाणी तमामु घणो हुयो, उन मींहं जे पाणीअ में कपिड़ो लटो धोईंदा हुआसीं, बल्कि असांखे हथनि में खारसूं बि थी वियूं, ॿारनि धारनि खे विझारे उन्हनि खे बि खारस थी वई, ॿार त छुटी आहे पर मतिलबु मां मस हाणे छुटी आहे, खारस तमामु घणी थी वई, रोवंदी पई हुअसि, अखियुनि मां पाणी भलंदो, हे सफ़ा निशान थी विया, हिते हे सफ़ाई हथ कारा मस अञा हाणे साफ़ थी विया न त। पोइ तव्हां इहो वारो कपिड़ो छो इस्तेमालु कंदा हुआ माहवारी में? इन पाणी में छो धोईंदा हुआ? धोईंदा हुआसीं, इहो पाणी न हुयो न असां वटि, पाणी जी तकलीफ़ घणी आहे सफ़ा, मींहं वसिया आहिनि, हाणे इहा त मजबूरी, त हिते ई धोईंदा हुआसीं। जे खॾे में तव्हां धोईंदा हुआ उनमें मींहं जो पाणी बीठल हो, उन में धोईंदा हुआ? हा जी जी। अॻियां पोयां ॿियो हिते धोइण जी का सहूलियत आहे? न कुझु बि न आहे, का लाइन पाणी जी बि न आहे, कुझु बि न आहे।
For Raheela, challenge doesn't end here. She expresses how she can't even access medical camps for assistance. तव्हां मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, तव्हां 2 महीना हिते वेठल आहियो त 2 महीननि में तव्हांखे महीनो आयो हूंदो त उन महीने में तव्हां हिते छा इस्तेमालु कयो, कीअं तव्हां उनखे मैनेज कयो? असां माना असांखे पाणी ॾींदा हुया, थोरो उते बचे पियो, थोरो बरसाति थिया आहिनि, ॾस पंध थिए पियो, हिते पाणी आहे दुबो आहे, असां वञी मजबूरी खां पाणी भरे ईंदा हुआसीं, या लटो माना पी करे पोइ खणी वेंदा उते धोईंदा हुआसीं। माना असांखे माना तकलीफ़ घणो ईंदो हुयो, पाणी जो कमी हुयो, माना असांखे परेशानी हुयो, माना कीअं वेहूं कीअं उथूं, घर घणा हुयासीं, माना 4 घर 5 आया आहिनि तक़रीबन, को मर्द को माण्हू इहो त ॾिसण जो नाहे मुनासिबु, माण्हू इज़त सां माना लटो मटाए धोए करे असीं मजबूर हुयासीं। अच्छा, मेंसिस में तव्हां लटो इस्तेमालु कंदा आहियो, कपिड़ो इस्तेमालु कंदा आहियो? माना असां वटि ॿी कुझु बि न हुयो। पत्थर वत्थर रखो था तो हिते त कीड़ा भलनि पिया, मिटी बाहे। हा, मजबूरी आहे, ॿियो जा न आहे। पोइ उहो कपिड़ो तव्हां जॾहिं इस्तेमालु कंदा हुओ त तव्हांखे तकलीफ़ थींदी हुई या छा, तव्हांखे कहिड़ा मसइला थींदा हुआ? असांजा माना सूर करनि पिया, हिते पची पवंदा, असां तेल बि न हुयो, माण्हू हिते इस्तेमालु करे हाणे वरी दुबारा चाढ़ी छॾे। बसि मुसाफ़िरी ते आहियूं, को न मिट माइट न छा आहे, हिते माण्हू ग़रीब आहियूं, मर्द हारी हुया उहे असांजा अन विया आहिनि, असांजा समूरा सामान विया आहिनि, असांजा जाकिरी पिया आहिनि, जेको असांजा पेटियूं हुया, को असांजो अहिड़ो सामान हुयो उहो असांजा उन ते ख़राबु थी विया आहिनि। सामान सॼो तव्हांजो हुते रहिजी वियो? रहिजी वियो। माना असां जेके हिकु रओ मथे ते हुया, जेके लटा हुया, माना असां उहो इस्तेमालु कयूं पिया। तव्हां चओ पिया त तव्हांजा सॼा जिस्म पची वियो आहे कपिड़ो इस्तेमालु करण सां, छोकी साफ़ु कोन्हे, त तव्हांखे उनजी का दवा वग़ैरह किथां मिली आहे जेकी तव्हां लॻायो? असांखे दवा कोन मिली का, माना पचण खे सही करण लाइ तव्हांखे का दवा वग़ैरह कोन्हे, को ट्यूब हुजे, कुझु हुजे? न ट्यूब असांखे कुझु बि न। मेडिकल कैंप लॻियो आहे हिते? हा। उनमें तव्हां डॉक्टर खे ॿुधायो त तव्हांजा जेके आहिनि उहो सॼो पचियल आहे त तव्हांखे का दवा वग़ैरह ॾिए? असां माना उते न ई चई सघियासीं। छो न? माना असांखे त शर्म थिए थी पई न, असां भाॼी उते न ई चई सघियासीं। मेडिकल कैंप में जेके डॉक्टर हुआ उहो तव्हां मर्द हुआ या औरतूं हुयूं? उते माना मर्द हुया, जेके असां हालित कयूं पिया, असांखे मथे में सूर आहे, को ॿार बीमार थिए पियो, जो इनखे खंघि आहे, ज़ुकाम आहे, माना असां उहो दवा वठी आयासीं। बाक़ी पंहिंजे लाइ तव्हां कोन वरिती कुझु पचण वचण जी? न, मर्द हूंदा हुया, असां माना रोज माण्हू असां चई न सघियासीं। You should know that these stories don't end with the floods this year. The Climate Change Risk Index has put Pakistan among the 10 most vulnerable countries to the climate crisis. This means we are likely to see more floods in the future, which would again put millions of women at risk. We need to learn from the floods this year before it's too late, and we need to develop a gender-equitable lens for climate crisis response. This would not only ensure women's safety but safeguard millions of women in future calamities. We invite you to be part of this action and join the campaign to demand much needed policy change in the country. Sign this petition and help us advocate for policy change. Your one signature can ensure dignity, health and safety for women during Pakistan floods 2022 and in the future.